बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, खुश आमदीद। उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे। मैं हूँ आपकी टीचर आमना अमाद। जैसा कि आप जानते हैं, हम बाब नंबर 3 पढ़ रहे हैं, मुस्लिम सल्तनतें, फातमी, सल्जूकी, अयूबी, उस्मानी और सुफवी और सलीबी जंगे। आज का सबक पढ़ने के बाद बच्चे इस काबिल हो जाएंगे कि वो खानदान उस्मानिया का मुख्तसर तारुफ कर सकें और खानदान उस्मानिया के इंतजामी ढांचे को मुख्तसरन बयान कर सकें। आज का जो लेक्चर है वो लेक्चर नंबर 5 है, जिसमें हमने सल्तनत उस्मानिया और उसके इंतजामी ढांचे के बारे में पढ़ना है। प्यारे बच्चों, आप सब ने कुर्लुस उस्मान जो है वो देखा होगा। उसको अपने जहन में रखें और उसको अपने जहन में रखते हुए हम ये सबक पढ़ेंगे कि किस तरह से जो सल्तनत उस्मानिया थी उसकी बुनियाद रखी गई और किस तरह से वो अपना हुकूमती निज़ाम जो थे वो चलाते थे। इस्लामी नुक्ता नज़र है, मोमिनो खुदा और उसके रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की फरमाबरदारी करो और जो तुम में से साहिब हुकूमत हैं उनकी भी, और अगर किसी बात में तुम में इख्तलाफ वाक़या हो तो अगर खुदा और रोज़े आखिरत पर ईमान रखते हो तो इसमें खुदा और उसके रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुक्म की तरफ रुजू करो। ये बहुत अच्छी बात है और इसका माल भी अच्छा है। सूरह निसा की आयत नंबर 59 है, जिसमें अल्लाह ताला फरमाते हैं कि ऐ मोमिनो, अल्लाह और उसके रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अताअत करो, उसके बताए हुए असूलों पर जिंदगी गुजारो और उनकी भी अताअत करो जो तुम पर हुक्मरान फाइज होते हैं। और अगर किसी बात से तुम में और उनमें इख्तलाफ आता है, वो जालिम अगर तुम पर जुल्म करते हैं या फिर कोई ऐसा काम करते हैं जिससे तुम्हें इख्तलाफ आता है, तो फिर वो करो जो अल्लाह और उसके रसूल ने तुम्हें फरमाया है और उनके जो अहकामात हैं उनको फॉलो करो, क्योंकि ये बहुत अच्छा अमल है कि तुम अल्लाह और उसके रसूल की अताअत करो और इसी में ही जज़ा है। सल्तनत उस्मानिया जो था उसका दौर 1299 से 1923 ईस्वी तक था। सल्तनत उस्मानिया दुनिया की तारीख में सबसे ताकतवर और तवील अरसे तक रहने वाली सल्तनतों में से एक थी। इस इस्लामी सुपर पावर ने मशरिक़ वुस्ता, मशरिकी यूरोप और शुमाली अफ्रीका के बड़े इलाकों पर 600 साल से ज्यादा अरसे तक हुकूमत की। चूंकि ये हुकूमत जो थी ये 600 साल से ज्यादा अरसे पर मुहीत थी, इसीलिए इसको इस्लामी सुपर पावर के नाम से जाना जाता है। और ये जो मुस्लिम जितनी भी सल्तनतें हैं उसमें अहम तरीन और सुपर पावर सल्तनत के नाम से जानी जाती है। अजीम सरदार, जिसे सुल्तान कहा जाता था, अपने लोगों पर मुकम्मल मजहबी और सियासी इख्तियार रखता था। ये जो ऑरेंज कलर के एरिया हैं, ये तमाम एरिया जो थे वो सल्तनत उस्मानिया के अंडर थे और सल्तनत उस्मानिया ने इन तमाम एरिया पर हुकूमत की थी, जिसमें एशिया, जो अफ्रीका के कुछ इलाके थे, इसके अलावा मशरिक़ वस्ता के कुछ इलाके थे जिसमें मिस्र, अनातोलिया और उसके अलावा अल्जीरिया वगैरह जो थे वो शामिल थे, जिन पे सल्तनत उस्मानिया ने जो उस्मानिया खानदान था उन्होंने हुकूमत की थी। अनातोलिया में तुर्क कबाइल के एक रहनुमा उस्मान अव्वल ने 1299 के आसपास सल्तनत उस्मानिया की बुनियाद रखी थी। उस्मानी की इस्तिलाह उस्मान के नाम से माखूज है। जो उनका पहला रहनुमा था, सुल्तान जो अव्वल था, जो उस्मान जिसका नाम था, उसी के नाम पे इस सल्तनत की, जो इस खानदान का नाम था, वो रखा गया था और इसको सल्तनत उस्मानिया के नाम से जाना जाता है। उस्मानी तुर्कों ने बाकायदा हुकूमत कायम की और अपने इलाके को वुसअत दी। 1453 में फातिह मोहम्मद दोम ने बाज़ंतीनी सल्तनत के दारुल हुकूमत कुस्तुनतुनिया के अजीम शहर पर कब्जा करने के लिए सल्तनत उस्मानिया की मदद की। सल्तनत उस्मानिया ने कुस्तुनतुनिया पे हमला किया और 1000 साला जो दौरे हुकूमत था बाज़ंतीनी सल्तनत का, उसको ख़त्म किया और जो कुस्तुनतुनिया था वहां पे अपनी हुकूमत शुरू की और जो कुस्तुनतुनिया था उसको अपना दारुल हुकूमत बनाया और उसका नाम चेंज करके उसका नाम जो था वो इस्तांबुल रख दिया था। इस्तांबुल तिजारत और सकाफत का एक गालिब
بین الاقوامی مرکز بن گیا کیونکہ انہوں نے استنبول کو اپنا دارالحکومت بنایا تھا، اسی لیے وہ ان کا سینٹرل پوائنٹ تھا جس سے وہ اپنی تمام ثقافتی اور تجارتی جتنے بھی اقدامات تھے وہ وہیں سے شروع کیے انہوں نے۔ 1517 عیسوی تک سلطان سلیم اول نے شام، عرب، فلسطین، مصر کو عثمانی حکومت میں شامل کیا۔ سلطنت عثمانیہ 1520 سے 1566 عیسوی کے درمیان سلطان سلیمان عظیم کے دور میں اپنے عروج پر پہنچی۔ جو ان کا عروج کا دور تھا وہ 1520 سے 1566 کا دور تھا، جو کہ سلیمان عظیم کا دور تھا، اور اس نے اس جو سلطنت تھی اس کو اپنے عروج تک پہنچایا تھا۔ اس دور عظیم کو طاقت، استحکام اور دولت کی فراوانی کے دور کے طور پر یاد کیا جاتا ہے، کیونکہ اس وقت جو اس کی حکومت تھی، جو سلطنت اس نے قائم کی تھی، وہ ایک منظم حکومت تھی اور اس میں یونٹی تھی اور دولت کی بھی فراوانی تھی، کیونکہ تجارتی جو اقدامات تھے وہ بہت اچھے تھے۔ سلطنت عثمانیہ کا جو انتظامی ڈھانچہ تھا اس میں جو سربراہ ہوتا تھا وہ سلطان ہوتا تھا، اس کے بعد ایک وزیر اعظم منعقد کیا جاتا تھا، اور پاشا کا اس کے بعد ایک پاشا کا دیوان بنایا جاتا تھا جس میں کابینہ ہوتی تھی اعلیٰ وزراء کی، بہت سے اعلیٰ وزراء وزیر بنائے جاتے تھے جو مختلف اقدامات کو سر انجام دیتے تھے۔ اس کے بعد انفرادی مذہبی برادری کے سربراہ ہوتے تھے جس میں مقامی، منتظم اور فوج کے اہلکار ہوتے تھے، اور زمین کے مالکان، اور اس کے بعد ٹیکس جمع کرنے والے لوگ ہوتے تھے۔ اور جو دوسرا رکن ہوتا تھا وہ علاقائی گورنر کا ہوتا تھا، جن میں مختلف مذاہب کے لوگ ہوتے تھے، یہودی، مسلم اور عیسائی۔ پیارے بچوں، آج ہم نے کیا پڑھا؟ سلطنت عثمانیہ تاریخ کی طاقتور سلطنتوں میں سے ایک ہے جس نے 600 سال حکومت کی، اسی لیے اس کو اسلامی سپر پاور کے نام سے جانا جاتا ہے۔ سلطنت عثمانیہ نے مشرق وسطیٰ، مشرقی یورپ اور شمالی افریقہ کے بڑے علاقوں پر حکومت کی۔ اس میں مصر، اناطولیہ، قسطنطنیہ، جن کو انہوں نے بعد میں استنبول کے نام سے اس کا نام چینج کر دیا تھا اور اس کو اپنا دارالحکومت بنا لیا تھا۔ درست جواب کا انتخاب کریں، یہ 2 MCQs ہیں، ان میں آپ کو جس صحیح آپشن لگتی ہے اس کو ٹک کریں۔ اور مختصر سوال ہے، سلطنت عثمانیہ کی بنیاد کب اور کس نے رکھی؟ اس کا جواب آپ نے اپنی نوٹ بک پہ لکھنا ہے۔ اس کے بعد ایک تفصیلی سوال ہے، سلطنت عثمانیہ کی ابتدا اور اس کا انتظامی ڈھانچہ تحریر کریں۔ جو ان کا انتظامی ڈھانچہ تھا اس کا خاکہ بنانا ہے، اور سلطنت عثمانیہ کی ابتدا کے بارے میں آپ نے تفصیلی نوٹ لکھنا ہے۔ امید کرتی ہوں آپ کو آج کا سبق بہت اچھے سے سمجھ آیا ہوگا۔ ملتے ہیں اگلے سبق میں، اپنا بہت خیال رکھیے گا۔ بہت شکریہ، اللہ حافظ۔